Happy New Year. Happy New Year. Happy ଏତେ ଜୋରରେ ଦିନ ସାରା ଦୋକାନରେ କାମ କରିବା ପରେ ଫାଇନାଲି ଟାଇମ୍ ହେଇଯାଇଛି। ମୋ ବୋଉ ଆଇଛି ମୋ ବୋଉ ମୋ ବୋଉ ମୋ ବୋଉ ମୋ ପୁଅ ହେଲା Happy New Year. ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର। ଝିଅ ତୁ ମୋବାଇଲ ଦେଖିକି ଖାଇବୁ କି ବେଟା? ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର କହିଦେ। ଏ ଦେଖିକି ଫୋନ ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର। ଆମେ ଖାଉଛୁ କ'ଣ ହେଇଛି ରୋଷେଇ? ବାବା ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର। ଏପଟେ ଦେଖୁନ ବାବା ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର ହାପି ନ୍ୟୁ ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର। ଆକ୍ଚୁଆଲି ଆଜି ତ ଆମେ ମନ୍ଦିର ଯାଇପାରିବାନି, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଘରେ ହିଁ ସେଲିବ୍ରେସନ କରିବା। ଆମର ଅସହଜ ହେଇଯାଇଛି ନା। ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର ଯିବା ହାପି ନ୍ୟୁ ଇୟର। ଦୋକାନକୁ ଯିବା ଦୋକାନକୁ। ଆଚ୍ଛା ତୁ କେତେ ଖୁସି ଆଜି? ଆଜି ନ୍ୟୁ ଇୟର କେତେ ଖୁସି? ତୁ ନୂଆ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧଛୁ ବେଟା? ମୋ ଝିଅ ନୂଆ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧଛି, ଆମେ ସବୁ ନୂଆ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧଛୁ। ଆରେ ଆକ୍ଚୁଆଲି ପିଲାଦିନେ ଆମକୁ ନୂଆ ବର୍ଷ ଆସିଲେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗେ ନା, କେତେ ଗ୍ରିଟିଙ୍ଗସ୍ ମିଳେ, କେତେ ଆମେ ଫିଷ୍ଟ କରୁ, ଆଉ ନୂଆ ଜାମା ବି ପିନ୍ଧୁ, ବହୁତ ମଜା ଲାଗେ। ବଟ୍ କଥା କ'ଣ କି ଆଉ ଏବେ ତ ଆମେମାନେ ଆଉ ସେଇ ଖୁସିଟାକୁ ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ କରିପାରୁନୁ, ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାମାନେ କରନ୍ତି, ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ତଥାପି ଆମେ ଘରେ ଆଜି ରୋଷେଇ କରି ଖାଇଲୁ, ଆଉ ବେଶ କିଛି ପ୍ଲାନିଂ ନାହିଁ, ରୋଷେଇ କରି ଖାଇଲୁ। ତାପରେ ବାପାଙ୍କ ସହିତ ସେଲ୍ଫି ନେଲୁ। ବାପାଙ୍କ ସହିତ ସେଲ୍ଫି ନେଲା ପରେ ଆମେ ଏବେ ବାହାରିବୁ ଦୋକାନକୁ, ପୁଣି ଦେଖା ହବ ଦୋକାନରେ। ଟାଟା ଆସ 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 ଯିବା। କୁଆଡ଼େ ଯିବା ବେଟା? ଦୋକାନ। ଦୋକାନକୁ ଯିବା। କ'ଣ କହୁଛୁ? କେଉଁ ବାଇକ୍ରେ ଯିବା ବୋଲି କହୁଥିଲୁ? ସେ ବାଇକ୍ରେ ଯିବା? କ'ଣ କହୁଛୁ? ସେ ବାଇକ୍ଟା ଖରାପ ହେଇଯାଇଛି, କାଲି ତିଆରି କରାହେଲା, ବଟ୍ ସେ ପରଫେକ୍ଟରେ କାମ କରୁନି ବେଟା। 9,000 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ, ତାପରେ ବି ଦୁଃଖ। କ'ଣ କରିବା, କାହାକୁ କହିବା ଆମେ ଝିଅ? चलो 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 चलो। चलो चलो आमे भी जीवा। चलो भूल कर कान बस उठ चले। हापी न्यू इयर हापी न्यू इयर। कट जाइन बोली काली आज जीव परा रात रे। आमर तो न्यू इयर दुकान रे हम दिन सारा सब लोग तो बुलिया जाइए। झील तू कौन डांस कर? सब लोग तो बुलिया जाइए, किए आसवे किणिया को, तथापि आम तो आमर कर्म करिया ना। चल छाड़ दे टे मत। हापी न्यू इयर केते थोड़ा हापी न्यू इयर कहू तू? खाली हापी न्यू इयर खाली कहू दिन सारा हापी न्यू इयर दिन सारा खाली कहू। दिन सारा दुकान रे काम करने परे फाइनल टाइम हो जाइए बाहर जीवु। वाह मो झील केमती हो कौन कह बेटा? मोटा 9टा बाजिकी 15 मिनट है राति घर को जा। चलो जीवा बेटा। मामा बैग नहीं गले बापार ना ये अच्छी। चाबी नहीं चाबी
कोड़ी अच्छी हाँ जाऊँ नुआ वर्ष भाई समस्ते आम एंजॉय कला आम कम कर कौन करिया माने माइंड गोटे काली 2 तारीख कुआड जीवा कौन करवा किसी प्लानिंग हो पानी एक्चुअली कौन हो गले आमर असोच होमर से कौन ठाकुर भी दर्शन हो गलानी आज भाया दिन में भारी कष्ट लगुच चाबी हाँ आज कैब आनी भूल जाए विंटर कैब हाँ टाइम हो गलानी मार्केट पूरा सुनसान अंधार किए ना आम ही लास्ट अच्छु मोर सुजटा हाँ तू वाशरूम जाइल लास्ट टाइम कुआडे गला पचारे कि धरছি ମୁଁ ଚାବି ଧରିଛି ତାକୁ ଗାଳି କରୁଛି କୁଆଡ଼େ ଧରେ କ'ଣ କରିବ ତୁ ବି ଜ୍ୟାକେଟ୍ ଆଣିନୁ ମାମା ଜ୍ୟାକେଟ୍ ଆଣିନୁ କି कौन है बेटा किए हाँ कौन कौन देखु चाबी कहीं रखु जानी जीवा टाइम है झील बड़ खुशी डांस कर खाली दूर रही डांस कर दूर देखिए जंप कर जंप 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 ये भी जंप कर मामा भी जंप कर लगे प्रबल खोल खोली बो के आसला भुवनेश्वर थी परा के लागला बो हाँ कि तो के लागल बो बो आई मो बो मो बो मो बो हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर खुशी हैप्पी न्यू छा देखी जाऊँ कौन तरकारी आनी खाइए हाँ अगर आने कुछ बोल ए चिली फिली कौन आनी आस जाए गोटा रखी सब मिसी खाइ दे कोन हां बस पड़ अरे सब पानी हां बस दो हां एटा चिली एटा खाइ छतु चिली गोटे प्लेट आन दो काट दा खाली ए कोबी चिली एटा की चिली एक्स्ट्रा दरकार खाओ छतु चिली तड़का ढाल दो इधर रोटी सब खाइला कौन है तोर कौन है खाइबू तो ये कौन अच्छे ये अच्छी तो खाइबू कांदे कौन तो पाखे रखु तोर है कर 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 आमर खाଇବା ପିଇବା ସରିବା ପରେ ମୋ ଝିଅ ରାତି 11:30 ହେଲାଣି
से डांस करूँ कौन मुझे डांस करी तुम देख ଏତିକି ଡ୍ୟାନ୍ସ କର ଚାଲ ଶୋଇବା ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ କହିବେ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ମାଗୁନ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଏତେ ଜୋରରେ ଭାଇ